अस्सलाम वालेकुम दोस्तों, ड्रामा सीरियल दोलाब जे नई ईंदड़ एपिसोड में छा थींदो तव्हांखे सॼी कहानी ऐं अपडेट इन नंढड़ी ऐं छोटड़ी वीडियो में ॾींदासीं। वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा। मुंहिंजे यूट्यूब चैनल आमिर जमाली खे लाज़मी सब्सक्राइब कंदा। दोस्तों, सब्सक्राइब करण सां को अव्हां जो बैलेंस न करंदो, काफ़ी असांजी हौसला अफ़ज़ाई थींदी ऐं तव्हांखे बि वधीक वीडियो ॾिसण वटां मिलंदा। तो तव्हांजो टाइम वेस्ट कोन पिया करायूं, हलूं था पंहिंजे कहानी ऐं अपडेट जी तरफ़। तो हाणे तव्हां ॾिसंदो त मुराद जेको आहे उहो जुमे खे वठी वञी रेस शाहनवाज़ जे अॻियां पेश कंदो। रेस शाहनवाज़ खे चवंदो त इहो अथई तुंहिंजो कूड़ो माण्हू जंहिं पंहिंजे सिर जे मथां भलो साईं रखी ऐं सोडल खे एतबार ॾिनो। मुराद रेस शाहनवाज़ खे चवंदो त मां तुंहिंजी हर चालाकियुनि खां वाक़फ़ आहियां, तूं उहो चाल कर जेके तूं अॻिते सही सघीं। रेस शाहनवाज़ चवंदो त इहे चाल मुंहिंजा न आहिनि, हीउ सरासर में तव्हांजी घोट जो कातिल आहे। मुराद चवंदो त हिन में एतिरी मजाल जो असांजे घोट मथां गोली हलाईंदो, हीउ त असांखे ॾिसण सां ई ड्रिजे थो। ऐं ॿिए पासे रेज़न ऐं ककर वारा परेशान हूंदा त हाणे मुराद जुमो खे कुटको ॾेई सभु हक़ीक़तूं पुछंदो ऐं उन खां सभु हाल अहवाल वठंदो। कर चवंदो त हाणे सोट तोखे सोचणो पवंदो त हाणे असांखे छा करिणो आहे, यानी हाणे मुराद खे कीअं मुंहुं ॾियणो आहे। जो मुराद हाणे होश मां निकिरी चुको आहे। हाणे उनखे न रेस शाहनवाज़ मुंहुं ॾींदो न ई असां मुंहुं ॾींदासीं। हाणे हू त पंहिंजा हदूं क्रॉस करे चुको आहे। दोस्तों, असां गॾु ॾींदा हाणे जा त वरी तव्हां सां मिलंदासीं के नई ईंदड़ वीडियो में। जेसीं ताईं पंहिंजो ख़्यालु रखंदा। ख़ुदा हाफ़िज़।